जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। सारिका सीजी ब्लॉग में आप सबके स्वागत है। संगवारी हो, आशा करत हूँ आप मन स्वस्थ हो, मस्त हो और मैं भी स्वस्थ हूँ, मस्त हूँ संगवारी हो। और संगवारी हो, मोर शादी के पांचवा पार्ट, मतलब मोर ससुराल तरफ के मैं गे हूँ, मोर कैसे स्वागत होइस हवे और का का होइस हे संगवारी हो, ओकर वीडियो बनाए हूँ मैं हा। तो चलो संगवारी हो, वीडियो ला आगे देखथन। और सबसे पहली संगवारी हो, मतलब मैं गृह प्रवेश होइस ना, ओकर वीडियो हो, तो चलो मोर गृह प्रवेश के वीडियो देखथन। ओकर बाद मोर धर्म टिकावन होइस हे। अउ संगवारी हो, ए हा मोर वीडियो के, मतलब शादी के वीडियो के पांचवा पार्ट हरे। अगर पहली के पार्ट मन ला नहीं देखे हो, त मोर चैनल में आप मन जाके देख सकथो, पूरा वीडियो बने हुए है शादी के। संगवारी हो, वीडियो ला पूरा लास्ट तक देखू, अउ अगर मोर चैनल में नया हो तो चैनल ला भी सब्सक्राइब कर लूहू। और एदे पूरा पसीना पसीना हो गए हूँ, काबर कि पंखा ला बंद करे हूँ अभी वीडियो बनाए बर। तो चलो संगवारी हो, वीडियो में देखथन मोर गृह प्रवेश कैसे होए हे। संगवारी हो, यहाँ पास मोर गृह प्रवेश होवत हे और का बताऊँ, ये लोटा ना बहुत ज़्यादा वजन रहिस हे। मतलब मैं इतना पतली दुबली हूँ, बहुत बड़े टास्क दे दे ऐसे लगत रहिस हे, काबर कि बहुत भारी रहिस लोटा एकर वजह से। लेकिन फाइनली अपन टास्क पूरा कर ले हूँ मैं हा, और अभी देवता खोली में प्रवेश करत हूँ। यहाँ पास कुछ आलू वगैरह और पूरा घर के जितना भी राशन सामान रथे ना, ओला टुकनी मन में रखे रहिस हे, ओला छुअत छुअत देवता रूम में सबसे पहली। और यहाँ पास दीदी मन रोके रहिस हे, कुछ नेंग वेंग मंगथे ना, एकर वजह से अपन भाई ला। और फिर हमन अभी देवता रूम में जाथन और सबसे पहली भगवान मन के आशीर्वाद देंगे, हमर घर के देवी देवता के। तो संगवारी हो, यहाँ पास अंधेला अंधेला दिखत होही, काबर कि लाइट गोल रहिस हे। गर्मी दिन में गाँव मन में ना लाइट गोल होए के समस्या बहुत चलथे, जैसे कि आप मन ला पता होही। एकर वजह से लाइट गोल रहिस हे, एकर वजह से थोड़ा से ना काला काला आए हवे। और जितना भी कैमरामैन पास लाइट रहिस ना, ओकरे लाइट में बस होए शूटिंग। तो संगवारी हो, यहाँ पास पूजा पाठ संपन्न करे के बाद सब बड़े मन के हमन आशीर्वाद लेहन। यहाँ पास मम्मी के आशीर्वाद लेत हो मैं हा, और एक एक करके सबके आशीर्वाद लेहन। ओकर बाद हमन आ गए हन यहाँ पास कंकर मोर छुड़ाए के रसम बर। ओकर बाद हमर मन के धर्म टिकावन भी अभी होही, मतलब दोपहर में। तो संगवारी हो, अभी यहाँ पे कुछ कुछ रसम होही। एला का बोलथे, मोला याद नहीं आवत हे, लेकिन वो रंगीन वाला पानी में अंगूठी वंगूठी डाल के, सिक्का विक्का डाल के खोजवाथे ना, कौन जीतथे कौन हारथे, वही वाला होवत हे अभी यहाँ पे। और संगवारी हो, मैं हार गए हूँ, काबर के तो पहली से ही पकड़ ले झपट के। और एक दो बार मतलब दोनों झन के बराबर होए रहिस हे, मतलब एक बार मोर पास चैन आ गे रहिस हे, ओकर पास अंगूठी या सिक्का चल दे रहिस हे, लेकिन दोनों चीज एक झन के पास आना रहिस हे, लेकिन बार बार ऐसी होत रहिस हे, लेकिन ओ जीतिस हे, ओ मैं हार गयो। और अभी भी वही जीतथे, ओ मैं हार जात हूँ। और अभी यहाँ पे कंकर मौर छुड़ाए वाला रसम चलत हे। आप मन के में भी होथे या नहीं होए, कमेंट करके बताहू संगवारी हो। हमर मन के में तो होथे। और यहाँ पास इतना ज़्यादा बांधे रहिस हे, मतलब एकर बाल में निकले के नामे नहीं लेत रहिस हे, ऐसे निकाल, ऐसे निकाल करके ढेड़हीन अउ दीदी मन ह बोलत रहिस मोला। लेकिन इतना ज़्यादा टाइट बंधाए रहिस, छोटे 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 करके, तो ये निकले के नाम नहीं लेत रहिस हे, लेकिन फाइनली निकाल ही ले ओ मैं हा। बाल में, हाथ में, पैर में, कमर में बांधे रथे संगवारी हो। और एकर एक एक ठो गठान ला ऐसे निकाले ल पड़थे, तोड़ना नहीं रहे। मतलब वही एक ठो टास्क हरे कि एक एक ठो गठान ला निकालना है आप ला, एकदम टाइट बंधाए रथे। तो मैं धीरे धीरे करके कैसे भी निकाल लेव। तो संगवारी हो, बहुत मेहनत करे के बाद फाइनली एकर में जितना भी धागा बंधा रहिस ना, ओला निकाल लेव मैं हा। अभी मोर ला निकालही ये हा, लेकिन मोर तो इतना सरलता से निकल गए, मतलब ऐसी बांधे रहिस हे, एकदम कुछ भी टाइट नहीं बांधे रहिस मोर ढेड़हीन मन हा, ऐसी बांधे रहिस तो बहुत ईजिली निकल के बहुत जल्दी निकाल डालिस हे मोर ला। तो यही पास मैं दीदी ल बोलत रहूँ, दीदी बोलत रहिस कि तोर हाथ के कैसे बंधाए, अच्छा से बंधाए कि नहीं बंधाए करके। तो मैं बोलत रहूँ कि नहीं, ये भी ऐसी ही लूज बंधाए, जल्दी से निकल जी। और निकले के बाद ऐसी रखे जाथे संगवारी। और ये साइड पूरा नानी मन बैठे हे, और घर के जितना भी सदस्य है और शादी में जो भी मेहमान आए रहिस ते मन सब कोई बैठे हैं। अभी यहाँ पास धर्म टिकावन होने वाला है एकर वजह से। और दोपहर में होवत हे संगवारी हो, इतना दूर के सफ़र तय करके आके थोड़ा से बस रेस्ट करे हन, एकदम थोड़ा से खाना वाना बस खान, ओकर बाद हमन ला धर्म टिकावन करवा दिस हे। तो आगे वीडियो में पता चलही आप मन ला इतना जल्दी काबर करवाइस हे धर्म टिकावन। तो संगवारी हो, देख सकथो कितना सरलता से निकल गे गठान मन हा मोर धागा के। और मस्त एक खुश होत रहिस कि देख मैं निकाल देंव करके, यहीं पास बोलत रहिस मैं इतना इजीली निकाल देंव, इतना जल्दी निकाल देंव करके। तो यहाँ पास मैं बोलत हूँ कि मोर एकदम सरल बंधा रहिस, एकर वजह से निकल गे करके। तो संगवारी, यहाँ पास फिर ना पानी वानी छींचथे सात बार, तो ऐसी भी कुछ रस्म होथे। तो ए ह मोर ला पहली छींचिस हे और मैं ह एकर ला बाद में। तो संगवारी हो, मैं थोड़ा से ना मस्ती करत रहेंव, बहुत गर्मी लगत रहिस हे। तो यहाँ पास मैं ज़्यादा ज़्यादा पानी डालत रहेंव ना, तो दीदी मोला बोलत रहिस कि ज़्यादा ज़्यादा मत डालो करके, थोड़ा थोड़ा छींटा बस मारो, ऐसे करके बोलत रहिस हे। लेकिन संगवारी हो, मैं तो जानबूझ के डालत रहेंव, मोला पता नहीं रहिस ना मैं मस्ती करत हूँ करके। और ये वीडियो जब भी देखथन ना हमन, तो फिर बहुत हंसी आथे मोला, काबर कि मैं सच में जानबूझ के ही डालत रहेंव, थोड़ा सा मस्ती करत रहेंव मैं। और यहाँ पास मम्मी अउ पापा दोनों कोई हमन ला आशीर्वाद दे बर आहे। संगवारी हो, पहली पानी अउ दूध में ना ऐसे पाँव धोथे, ओकर बाद ऐसी कुछ करथे, जैसे कि आप मन जानत हो, हमर छत्तीसगढ़िया बिहाव में तो होथेच, तो सब कोई ला पता होही। ओकर बाद धीरे धीरे करके सब कोई एक एक करके हमन ला आशीर्वाद दे बर आइस हे संगवारी हो। तो यहाँ पास मम्मी पापा के बाद दादी के आशीर्वाद ले हन हमन ह, और परिवार के सब कोई एक एक करके आत रहिस हे संगवारी हो हमन ला आशीर्वाद दे बर। अउ ए मन हरे मामा मामी, मतलब मोर मामा ससुर अउ मोर मामी सास, मम्मी के भाई हरे ओहा। और यहाँ पास आए हे बड़ू भैया हा शादी के बधाई दे बर हमन ला। अउ संगवारी हो, ए ह ना बहुत मस्ती करत रहिस हे, हमन ला बोलिस हे दोनों के लिए कि आप लोग के लिए मैं बहुत अच्छा गिफ्ट लाया हूँ करके। थोड़ा ही देर बाद हमन ला दिस हे वो गिफ्ट, लेकिन वो एक्सपायरी वाला ट्रेन के टिकट रहिस हे, मतलब रायपुर टू भाटापारा के एक्सपायरी वाला टिकट दिस हमन ला। ए दे, थोड़ा ही देर के बाद पता चल गे। तो सोच सकथो कितना मस्ती करथे शुरू से ऐसीच हे। संगवारी हो, जतना झन भी शादी में आए रहिस हे, वो परिवार के रहिस, सब कोई के आशीर्वाद लेन हमन, त थोड़ा थोड़ा वीडियो सबके डाल देहूँ। तो वीडियो में कंटिन्यू बने रहो। अगर वीडियो अच्छा लगथे त लाइक कर दू जरूर से, अउ मोर चैनल में नया हो तो चैनल ला भी सब्सक्राइब कर लू संगवारी हो। तो संगवारी हो, सब कोई एक एक करके आशीर्वाद देथे हमन ला। अउ यहाँ पास आहे नानी हा, नानी मोर बर पायल लाए रहिस हे। तो संगवारी हो, लेकिन ओकर कड़ी खुलत नहीं रहिस, तो नानी बोलिस कि अभी ऐसी रख ले, बाद में पहन लेबे करके। अउ संगवारी हो, मोला बहुत सारा पायल मिले रहिस हे, अउ पता नहीं कौन कौन दे रहिस, नाम तो मोला पता नहीं। तो सब ऐसी बहुत सारा रखा रहिस, तो बहुत सारा मैं पहने नहीं रहूँ, काबर कि बहुत ज़्यादा गर्मी रहिस। तो फिर मम्मी अउ दीदी मन बोलिस कि ज़्यादा मत पहन, ऐसी रख दे रहा करके। तो साइड में सब ला रखे रहूँ। और यहाँ पास दीदी भी आ गे हेवे, और दीदी भी मोर बर पायल लाए रहिस हे, दीदी अउ भैया दोनों कोई, प्रीति दीदी। अउ संगवारी हो, यहाँ पास बहुत हंसी मजाक चलत रहिस, जैसे कि हर शादी घर में चलथे वैसी। लेकिन वीडियो में ना म्यूजिक रहिस हे, मतलब गाना वाना डले रहिस हे, एकर वजह से मैं म्यूट करके दूसरा म्यूजिक डाले हूँ, ताकि आप मन ला मैं हा अच्छा से बता सकों। तो यहाँ पास प्रीति दीदी मन भी फोटो वोटो खिंचवावत हावय। अउ संगवारी हो, आप मन बहुत पूछथो कि छोटे बड़े कोन हरे, तो संगवारी हो, सबसे बड़े तो मोर पति ही हरे, लेकिन प्रीति दीदी के शादी पहली होइस हेवे, मतलब अच्छा रिश्ता आथे तो कर देथे ना शादी। तो प्रीति दीदी के शादी पहली होहे हमर घर, ओकर बाद मोर पति के शादी होहे, ओकर बाद छोटू बड़ू भैया दोनों के शादी होहे। तो मैं सबसे बड़े बहू हरों घर के। अउ संगवारी हो, आप मन के बहुत सारा क्वेश्चन रथे कि दीदी आपके शादी ला कितना साल होगे, कितना साल होगे करके। तो एकर बर मैं स्पेशली एक ठो वीडियो बनाहूँ, अउ बेबी बर भी बहुत पूछथो आप मन, ओकर बर भी, सब बर एक ठो वीडियो बना दूँ संगवारी हो। और ये भी क्वेश्चन बहुत पूछथे मोला कि आप मन के लव मैरिज हरे कि अरेंज मैरिज हरे, आपके हस्बैंड का काम करथे। और बहुत झन ये बोलथे कि आप मन क्यों नहीं बताओ, क्यों नहीं बताओ। तो संगवारी हो, मैं बताना चाहत हूँ, लेकिन मोला कभी कभी ऐसे लगथे कि मैं अपन हस्बैंड के साथ बताऊँ वीडियो में, लेकिन वो ह थोड़ा से शर्माथे, मतलब नहीं आना चाहे वीडियो में ज़्यादा ये सब बताए बर। एकर वजह से मैं वीडियो नहीं बना पात हूँ, लेकिन मैं ओला मनात हूँ, अगर मान जाही ना तो जरूर एकर एक ठोक वीडियो सेपरेट बना के बताहूँ आप मन ला। और संगवारी हो, यहाँ पास धर्म टिकान वाला कार्यक्रम भी संपन्न होगे। और अभी हमन जावत हन नीचे में, काबर कि नीचे में फोटो सेशन होही थोड़ा से। और यहाँ पास ओकर बहिनी मन रोक दे रहिसे, फिर नेंग वेंग मंगिसे, फिर जान दिसे। तो यहाँ पास फोटो सेशन चलत हे संगवारी हो हमर मन के। क्लोजअप होइसे, मैं कुछ ज़्यादा तैयार नहीं होए रहेंव, बहुत थक गे रहेंव और इच्छा भी नहीं रहिसे, मतलब बोलत रहिस कि तैयार हो जा फिर से करके, लेकिन मैं बोलेंव कि नहीं, मैं ऐसी रहूँ, काबर कि इतना गर्मी रहिसे संगवारी हो और बहुत थकावट भी लगत रहिस, तो ऐसी खींच दो कर ऐसी फोटो लेवा लेंव। लेकिन फोटो बहुत अच्छा आए रहिसे, जैसे कि मैं अपन एल्बम भी डाले रहेंव ना शादी के, तो आप मन देखे हो, फोटो बहुत ही अच्छा आए रहिसे, नेचुरल आए रहिसे। और मैं मेकअप भी बहुत सिंपल करवाए रहेंव, काबर कि बहुत गर्मी भी रहिसे। और सबके अपन अपन पसंद होथे संगवारी हो, ऐसे नहीं कि ज़्यादा मेकअप करवाना कुछ गलत बात है। और मोला ऐसे भी कमेंट आथे कि आप बहुत ज़्यादा फिल्टर लगात हो, तो हाँ, मैं लगात हूँ फिल्टर, तो फिल्टर तो लगाए बर ही रथे ना वीडियो बनाबे तो। और ज़्यादा तैयार नहीं हो रहूँ, लेकिन फिल्टर लगाए के कारण ना थोड़ा ज़्यादा लिपस्टिक दिखथे, तो ऐसे भी कमेंट आथे कि आप बहुत सारा लिपस्टिक लगात हो, लिपस्टिक कम लगाया करो, रेड कलर के लिपस्टिक काबर लगात हो, दूसरा कलर के काबर नहीं लगाओ। तो ये कोई क्वेश्चन नो हरे, काबर कि अपन अपन पसंद है, मोला अच्छा लगथे रेड कलर और मैं दूसरा कलर भी लगाथों, लेकिन आप मन ला फिल्टर के कारण रेड दिखथे। तो अपन अपन पसंद है, तो ऐसी टाइप के कमेंट मत करे करो संगवारी हो, अच्छा नहीं लगे बार बार आप मन कमेंट करथो तो। लेकिन ये सब चीज़ ला मैं बहुत इग्नोर करथों। और अभी फैमिली फोटो चलत हे, तो अभी फैमिली के साथ पूरा फोटो लेथन हमन हा। पूरा ये हमर फैमिली हरे, फैमिली के सब मेंबर मन साथ फोटो लेहन, एदे मोर देवर मन साथ भी। अउ संगवारी हो, जैसे कि मैं बोलत रहेंव ना कि मोर इतना जल्दी जल्दी काबर होइसे, काबर कि ना मोर पूजा के भी वीडियो डला हेवे, थोड़ा से डाल दे हों, देख लेना आप मन हा। तो यहाँ पास ना शंकर जी लाए रहिसे बाहर से, मम्मी मन घूमे ल गे रहिस, तो वही दिन सोमवार भी पड़ रहिस, पूरा मेहमान मन भी रहिसे। तो ये मन बोलिस कि रात को धर्म टिकावन नहीं करन, रात को पूजा करवा देबो। और जो हमर घर में छोटे से शंकर भगवान के मंदिर बने हे ना, वहाँ पास मोर हाथ से शिवलिंग के स्थापना करवाइसे। मोहरत ओहरत सब दिन विन अच्छा रही, तो सब बड़े मन बोलिसे कि करवा दो दुल्हन के हाथ से करके। एकर वजह से सब चीज़ ला जल्दी जल्दी करत रहिसे। और यहाँ पास तो मैं पूरा एकदम शून्य हो गे रहेंव, पूरा ही खतम हो गे रहेंव, काबर कि इतना ज़्यादा थक गे रहेंव ना, इतना दूर के सफ़र, फिर धर्म टिकावन, ओकर बाद ये सब चीज़। और ये जो मैं बोहो हों ना, ओमे शंकर भगवान के मूर्ति है, चावल में ओला रखे रहिसे। ओकर बाद पूजा पाठ करके हमन हा एकर स्थापना करे हन। और संगवारी हो, यहाँ पास ना हमन नीचे जाथन, काबर कि गौरा चौरा है हमर घर के नीचे में, वहाँ पास हमन पूजा पाठ करके परघा के लाहन। तो यहाँ पास एदे गौरा चौरा में पूजा होवत हे। ओकर बाद हमन फिर से ऊपर जाबो और अच्छा से पूजा पाठ होही। और मैं जो छोटे से लड्डू गोपाल लाए रहेंव ओकर और शंकर जी के मूर्ति के पूजा होके स्थापना होही। और संगवारी हो, यहाँ पास मैं बहुत सिंपल से तैयार हो रहेंव, काबर कि बस ऐसे लगत रहिस कि अब वो लहंगा ला मैं कब निकालहूँ, काबर कि बहुत भारी रहिसे। एकर वजह से एकदम पीला कलर के कैजुअल से साड़ी पहने रहेंव मैं, हल्का से पूजा पाठ में बैठना है करके पीला कलर के पहने रहेंव। और ये भी अपन कपड़ा बस चेंज करे रहिसे वे, काबर कि हमला जल्दी जल्दी करना रहिसे, कुछ तैयार वैयार नहीं हो रहेंव मैं, हाँ, ऐसी सिंपल रहे हों, काबर कि इतना गर्मी भी रहिस, जैसे कि मैं बताऊँ आप मन ला, एकर वजह से भी। और अभी यहाँ पास के पूजा संपन्न होगे, अभी ऊपर जाबो हमन हा, ओकर बाद फिर पूजा स्टार्ट होही, ओकर बाद स्थापना होही। तो संगवारी हो, वीडियो कैसे लगिस जरूर कमेंट करके बताहू आप मन हा मोर दोनों साइड के वीडियो। अगर वो वाला वीडियो ला नहीं देखे हो ना मोर मइके साइड वाला ला, तो ओला भी जाके देख सकथो। फोर्थ पार्ट में बने हे वहाँ, चौथा पार्ट में। और वीडियो अच्छा लगिस त लाइक कर दो। संगवारी हो, यही वाला मूर्ति हरे और वो दे लड्डू गोपाल जो मैं अपन साथ लाए रहे हों। तो संगवारी हो, यहाँ पास पूजा भी संपन्न होगे और वीडियो कैसे लगिस आप मन जरूर कमेंट करके बताहू। तो आज के वीडियो यहीं तक रहिसे, मिलथों अपन नेक्स्ट वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़, मया दुलार बनाए रखहू संगवारी हो। जय महाकाल।